أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا أيها النبي إنا أحللنا لك أزواجك اللاتي آتيت أجورهن وما ملكت يمينك مما أفاء الله عليك وبنات عمك وبنات عماتك وبنات خالك وبنات خالاتك التي هاجرن معك وامرأة مؤمنة إن وهبت نفسها للنبي إن أراد النبي أن يستنكحها خالصة لك من دون المؤمنين قد علمنا ما فرضنا عليهم في أزواجهم وما ملكت أيمانهم لكي لا يكون عليك حرج وكان الله غفورا رحيما. آمنت بالله صدق الله العلي العظيم وصدق رسوله النبي الكريم ونحن على ذلك من الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين. اللهم صل على سيدنا محمد كلما ذكره الذاكرون وصل على سيدنا محمد كلما غفل عن ذكر الغافلون وصل على سيدنا محمد في الأولين وصل على سيدنا محمد في الآخرين وصل على سيدنا محمد في كل وقت وحين وصل على سيدنا محمد في الملأ الأعلى إلى يوم الدين. رضينا بالله تعالى ربا وبالإسلام دينا وبمحمد صلى الله عليه وسلم نبيا ورسولا. اللهم أرنا الحق حقا وارزقنا اتباعه وأرنا الباطل باطلا وارزقنا اجتنابه. اللهم إنا نجعلك في نحورهم ونعوذ بك من شرورهم. اللهم بارك لنا في شهر شعبان وبلغنا رمضان. رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقه قولي. ربنا زدنا علما. آمين يا رب العالمين. السلام عليكم ورحمة الله وبركاته. مش بميت ويسو سري بخير وعافية إن شاء الله. ت ممكن الشأس سورة أحزابكم مطالعة كران. ت آج شأس رمضان بروت ये लास्ट लेक्चर बिकॉज रमजान युथी वात इंशाल्लाह तो तथ मज करो अस बदल सीरीज अशु इंशाल्लाह तय कोरमु तथ मज करो अस अख अलग मुनफरिद अख सीरीज बस अस हर वरी छ करान तो युहुस त करो अस अख अलग मुनफरिद अख सीरीज इंशाल्लाह. And then we'll resume the Quranic classes after Ramadan, inshallah. ठीक है. तो वंकन परान सूरह अहज़ाब पतम लटे पर यम आयत नंबर 51 पर पतम लटे. ठीक है. तो यथ मज कोर जिक्र ये निकाह कत वनान तो मोमिनातन हुंद क्या कोर अल्लाह तआलान जिक्र अहले किताबन हुंद क्या कोर न अल्लाह तआलान जिक्र तो बे तलाक क्या मसाइल छ तलाकस मज क्या दलील छ बे अगर अ, अख चीज गो मे मशीदी तथ मज वनुन जे युस ये निकाह छु मे वन गोडनेथी जे निकाह छु सु रिश्ते युस अल्लाह तआला पान छु बनावान. दयिम चीज निकाहस मज छु अख इम्पोर्टेंट चीज सु गो अंडरस्टैंडिंग समझौत अख कॉम्प्रोमाइज बे पन सैक्रिफाइसेस तो तैली हेको ब्रोट पकित. बे पतम लटे अख इम्पोर्टेंट चीज ओस यह जे अगर हसा लड़क दी तलाक लड़का अगर तलाक दी तम अगर महर आस सोरे दितमुत सह गि सोरे कोर हुंद. ही विल गेट नथिंग आउट ऑफ दैट महर. ठीक है. अगर वन तमो तय आस कोरमुत मिसाल के तौर पर 2 लाख 3 लाख 1,50,000 तमुक हाफ अमिस कोर कुन दिन. ठीक है. तमुक हाफ मिनिमम हाफ मैक्सिमम हे सोरे दित या मैक्सिमम हे कह दित. वन गो अगर ये कोर नी तल ये खुला तमिस महरुक हाफ हिस्स दिन नेसफ हिस्स तमिस लड़कस हवाल कर. ठीक है.
यस में पत्म लटे मस्जिद गोमुत ठीक है तो बे ब्याक चीज अल्लाह ताला यनस इम्पार्टेंट चीज वनान जे यम सात हसा तुह रुखसत करो तमिस जनानि मन दितु तह तलाक इद्दत ति गई सो गई डोंट मेक गॉसिप्स अराउंड हर पर्सनैलिटी अराउंड हर कैरेक्टर तमिस खिलाफ म करो तुम प्रोपागंडा क्या तमिस खिलाफ म करो तुम कैरेक्टर असैसिनेशन क्या है ये नसा ना असल कोर किन यह हसा नो तिम करो तुम क्या डोंट डू दैट तुम गजरे पत अम्स हसा बत सुन तगान रन कहें अम्स तगान कहवह बनावन कहें सो डोंट डू दैट यह अल्लाह ताला ये सोद वन जे इफ यू आर लेटिंग देम गो लेट देम गो ग्रेशियसली खूबसूरती सान ठीक है तम पत तु याद जे गोडनिच आयत या अय्युहन नबी वला तुतिल काफिरीन वल मुनाफिकीन ये विज अल्लाह ताला सोद वनान जे गोडनिच आयत मज या रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम डोंट पे अटेंशन टू दीज डिसबिलीवर्स एंड टू दीज हिपोक्रेट यमन मुनाफिकन हुंद म करियो तुम ख्याल कह इग्नोर देम ये नश अल्लाह ताला अख अहम चीज करान बयान रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला दिवान अख एग्जम्पशन सो कस एग्जम्पशन सो यथ मज तर फिक्र यथ आयत मज अल्लाह ताला एड्रेस करान इनस रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या अय्युहन नबी ऐ टाठ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्ना अहललना लक अज़वाजक अल्लती आतैत उजूरहुन्ना या रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अस छु तह पे हलाल करमित तिम कोर तिम जनान यमन तह महर अदा करो मतलब जिनके आपने महर अदा किए हुए हैं यमन तह अदा करो महर उजूरहुन्ना यह महर तह अदा करो ठीक है वमा मलकत यमीनुका मिम्मा अफा अल्लाह अलैका बेये तिम जनान छो तह पे ये अख मिनट ये क्या गो आओ अमी साथ ये हाँ तिम जनान छो तह पे यम तुहंदिस दरबार मज आये मिल्क यमीन मिल्क यमीन अंग्रेज पे वनान स्लेव गर्ल्स या कॉन्क्यूबाइंस या उर्दू पे वनान लॉन्डियां या बांदियां ठीक है बह वन तुह अत पे वनो बह तुह गोड कर बह आयत एक्सप्लेन तो मिम्मा मलकत आई यमीनुका मिम्मा अफा अल्लाह मलकत अयमानुकुम गो दैट विच योर राइट हैंड possess राइट हैंड ठीक है यम ते स्लेव गर्ल्स आस यम ते स्लेव वुमेन आस लौंडियां आस बांदियां आस गुलाम जनान आस तिमन वनान मिल्क यमीन ठीक है विच योर राइट हैंड possess राइट हैंड क्या तिम आस कत पे आम यम सात मुसलमान कुन कौमस पे गसान तो तत फतह करान सह कौम फतह करान पत अगर कह जनान यहन तिम यहन तिमन तिहजन हिस्सन मज बह वनो तह यह what does Islam talk about what does Islam say about slavery ठीक है तो वबनाति वबनाति अम्मा अम्मिका ठीक है तुहज पितर बेनि तुहज पितर बेनि अल्लाह तआला हलाल करमस तह खतर तुहज पफ्तर बेन छो अल्लाह तआला हलाल करमस तह ठीक है तुहज मामतर बेन तह छो हलाल करमच ठीक है वबनात खालातिका बे तुहज मास्तर बेन छो तह खतर हलाल आमच करना बे हाजरना माका वम्राअत मुमिनन बे यमो तह सत हिजरत कर तिम ते हसा छ तह खतर हलाल करना आमच बे यम तह पनुन पान हिब करान मतलब कशिर पे वन बह कह वन कह आशा वनान रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बहज कर पनुन पान तह हिब आई विल गिफ्ट माई सेल्फ टू यू ठीक है इट्स इन इंग्लिश आई विल गिफ्ट माई सेल्फ टू यू तो तुई हेकि तिमन महर वराई करित निकाह यू डोंट नीड टू पे यह अल्लाह ताला दिवान कमिस कंसेशन रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तह छो न ये
ये क्या इन अल्लाह ताला वनान इन वहबत नफ्सहा लिन्नबी इन अरादन नबी अन यस्तनकिहा खालिसतन लक। तोह खतर अगर कह हिब कर पनुन पान, कह जनान अगर कह हिब कर पनुन पान तोह खतर, तुम हेकि तमिस सत निकाह कर या न कर कहें। तोह छुन बे महर दिन जरूरत कि हाँ बाकिन निकाहन मज छो तुम महर जरूरत दिन, मगर हिब करनस पे छु तुम निकाह यू आर नॉट बाउंड टू पे ये महर। ठीक है, ये अल्लाह तआला ये कंसेशन थम एग्जम्पशन थम रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ठीक है। यस्तन के खालिसतन लक मिन दूनिल मुमिनीन, ये कंसेशन छ तोह यच बाकिन छन क्या। दिस इज एक्सक्लूसिवली फॉर यू। قد علمنا ما فرضنا عليهم في أزواجهم وما ملكت أيمانهم لكي لا يكون عليك حرج। बेये अस हसा छु तोह पे ये इसलिए कोरमुत युस तोह यछो, मतलब जो भी आप चाहें। अगर तुम ये मिल के यमीन मज यछो खानदर करुन क्या परवाह। ठीक है। तो तह पे कहें ते हर्ज कह लिकैला यकून अले का हर्ज, ताकि तह पे ये मतलब यू डोंट फील बाउंड। बह वन तह अमुक मतलब क्या गो, बिकॉज कैंसो अत न्यूमुत गलत मतलब। ठीक है। तो तह गो तह गो कह बंदिश आसन क्या। वकान अल्लाहु गफूर रहीमा। बे अल्लाह तआला छु पज पठ मगफिरत करन वोल, ये गुनहन मगफिरत करन वोल, बे छु सु वारिया रहम करन वोल। गोडनिच कथ यम लोग यम सात रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये निकाह कोर ना, कुछ निकाह कोर में कहवा वन में चैटस मस, कुछ निकाह कोर यथ सूरतस किस तनाजुरस मस, कुछ निकाह कोर रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ये आयत है वारिया इंपॉर्टेंट, इसलिए इट हैज टू बी अंडरस्टूड वेरी वेल। कहवा वन में मतलब व्हाई डोंट यू से एनीथिंग, व्हाई डोंट यू राइट इन द चैट बॉक्स। यू कैन राइट टू मी, नॉट टू एवरीवन। कुछ निकाह सपदो मतलब मे द्राय कड़, कुछ निकाह सपदो यथ सूरस मस, प्लीज राइट समथिंग। तमा गो मशिद। Are you listening? You can write in the chat box. Achun everyone gasan kya achu gasan chat to the host. Hostess yot है क्यों तो chat करित। अस्तगफुरुल्लाह। ये सोर वोत अस यथे पिठी परान ये we are talking about this nikah on and off continuously, and then you don't write it। कुछ निकाह सब जो ये बड़ खतरनाक। हाँ शाबाश जजाकल्लाह खैर। ये जो तम पार्टिसिपेंटन जवाब युस गोडनिच लट आवाज बाकन जेव नंगलत गमज। कम सत गो निकाह हजरत जैनब रदी अल्लाह तआला अन्हा तम सिंस निकाहस मज छना अस कथ करान। सो ना सो कॉल्ड कंट्रोवर्शियल निकाह ना यहंदन नजरन मज। यमो क्या तुझ तथ पे क्रैक मुनाफिक गई तथ पे वारिया ये शोर ये वारिया तिम गई ये प्रोपगंडा करने। काफिर ते प्रोपगंडा करान, यहूद ते प्रोपगंडा करान। तो यम विज मुसलमानन क्या आव वन, मुसलमानन आव वन जे तुई हसा हेकिव करित अख ज त्रे चोर निकाह, राइट। तुई हेकिव करित चोर निकाह। मगर ये युस ये निकाह ओस हजरत जैनब रदी अल्लाह तआला सुन, ये कचम निकाह ओस, ये ओस पूंचम निकाह। कचम ओस पूंचम, यानी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम had already four wives, and then this was the fifth one। कौस कौस स ये मे वन गोडनिक निकाह कित पे कोर रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हजरत खदीजा रदी अल्लाह तआला अन्हा। ठीक है। दयिम कुस ओस हजरत सौदा बिनत जमा रदी अल्लाह तआला अन्हा। तम पत त्रेयिम त्रेयिम कुस ओस हजरत आयशा सिद्दीका रदी अल्लाह तआला अन्हा।
ژوٗرِم کُس اوس؟ حضرت حفصہ بنت عمر رضی اللہ تعالیٰ عنہا. پوٗنٛژِم کُس اوس؟ حضرت سلمہ رضی اللہ تعالیٰ عنہا. ٹھیک چھا؟ سلمہ رضی اللہ تعالیٰ عنہا. حضرت خدیجہ رضی اللہ تعالیٰ عنہا گُزرے مکہسٕے منٛز. اَتہِ کٔژ ہُرے؟ ژور. ییٚمہِ ساتہٕ رسول پاک صلی اللہ علیہ وسلمو کوٚر پوٗنٛژِم نِکاح، یعنی ژور اُمہات المومنیٖن آسہٕ آلریڈی أتی تہٕ پوٗنٛژِم نِکاح کوٚر تِمو. اَتہِ کیٛاہ ووٚتھ؟ اَتہِ ووٚتھ شور. اَتہِ ووٚتھ شور ہے. یہِ کِتھ پٲٹھۍ؟ مُسلمانن خٲطرٕ ہسا آو اکھ اصوٗل زِ ہے تِم ہسا ہٮ۪کن ژور وایفٕس تھٲوِتھ اکی ساتہٕ. تِمن کیٛازِ آو یہِ مطلب تُہۍ کیٛازِ کٔرِو پوٗنٛژِم نِکاح؟ واے وِل یوٗ گو فار فِفتھ نِکاح؟ تہٕ اللہ تعالیٰ چھُ ییٚنس جواب دِوان زِ ییٚمۍ خٲلِقن ییٚمۍ مٲلِکن مُسلمانن خٲطرٕ کٔرۍ چوٗز ژور نِکاح ایٹ اے ٹایم، ژور وایفٕس ایٹ اے ٹایم، تمی خٲلِقن تمی مٲلِکن کوٚر یہِ ڈِسایڈ زِ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم ہیٚکہِ ییٖتیٛاہ نِکاح کٔرِتھ تیٖتیٛاہ. اٹ از می ہو ول الاو ہم. ہو آر یوٗ؟ ہو آر یوٗ ٹو سے دیٹ؟ ہو آر یوٗ ٹو کوشچن دِس ڈیسیجن؟ بہٕ چھُس یژھان زِ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم گژھِ واریاہ نِکاح کرُن. تۄہہِ کۄس پرابلم چھو؟ ہاں باقین چھُ یہِ زِ باقین خٲطرٕ چھِ یہِ کڑی زِ تِم ہٮ۪کن ایٹ اے ٹایم ژور نِکاح تھٲوِتھ، ژور وایفٕس تھٲوِتھ. اتھ منٛز چھُ اکھ چیٖز سمجُن زِ یُس عام مُسلمان چھُنہ، عام مُسلمان مرد، تِم ہٮ۪کن ژور وایفٕز اکی ساتہٕ تھٲوِتھ. بیٚیہِ تِمن سۭتۍ ہیٚکہِ عدل کٔرِتھ. تِمن سۭتۍ ہیٚکہِ عدل کٔرِتھ. اگر نہٕ تِمن سۭتۍ عدل ہیٚکہِ کٔرِتھ دین دیر از نو نیٖڈ ٹو ہیو ملٹِپل وایفٕس. اگر سُہ ہیٚکہِ تِمن سۭتۍ عدل کٔرِتھ، انصاف کٔرِتھ، تیٚلی ہیٚکہِ یہِ پاسبل گٔژھِتھ. ٹھیک چھا؟ وۄنۍ گوٚو آن د کانٹرری رسول پاک صلی اللہ علیہ وسلمن پٮ۪ٹھ اوس نہٕ یہِ فرض کینٛہہ تِم کرہن عدل، بٹ ہی واز آلویز ڈوٗیِنگ اِٹ. تِم ٲسۍ آلریڈی عدل کران پننٮ۪ن ازواج مُتحرن سۭتۍ. تِم ٲسۍ آلریڈی تہِ کران. ادروایز ہی واز ناٹ سپوز ٹو ڈوٗ دیٹ. اللہ تعالیٰ ہن ٲسۍ تِم بٔری کٔرمٕتۍ زِ اگر تُہۍ عدل کٔرِو تہِ تِمن سۭتۍ، اگر عدل نہٕ کٔرِو تہِ تِمن سۭتۍ کِہیٖنۍ نہٕ، نو پرابلم. آی ایم گِونگ یوٗ ایگزپشن. آی ایم گِونگ یوٗ دیٹ کنسیشن. نو پرابلم. گوٚو تہِ اکھ یُس مُسلمان چھُ مِثال کے طور پر تٔمِس اگر ژور وایفٕس آسن، وۄنۍ اگر تِمو منٛز اکھ گُزرے، ٹھیک چھا، فار ایگزامپل اکھ گُزرے، سُہ ہیٚکہِ بیاکھ نِکاح کٔرِتھ. مطلب یہِ چھُ وننُک مقصد زِ ایٹ اے ٹایم ہیٚکہِ سُہ ژور وایفٕس تھٲوِتھ. ہی کانٹ ایکسیٖڈ د نمبر. He can't go for fifth one when four wives are already there, when four wives are already alive. ٹھیک چھا؟ یہِ کتھ گژھِ تھاوٕنۍ یاد. مگر رسول پاک صلی اللہ علیہ وسلمن خٲطرٕ چھُنہٕ یہِ اصوٗل کینٛہہ. اللہ تعالیٰ ہن چھِ تِمن ایگزمشن دِژمٕژ زِ تُہۍ ہیٚکِو ملٹِپل نِکاح کٔرِتھ. ژورٕ نٮ۪بر تہِ ہیٚکِو تُہۍ کٔرِتھ. یہِ نہ چھُ اللہ تعالیٰ سیوٚد دِوان جواز زِ یہِ نسا کوٚر نہٕ أمۍ پانہٕ کینٛہہ. یہِ کوٚر نہٕ رسول پاک صلی اللہ علیہ وسلمو پانہٕ کینٛہہ. اٹس می ہو از ٹیلنگ ہم ٹو ڈوٗ دِس. اٹس می ہو از ٹیلنگ ہم ٹو ڈوٗ دِس. یہِ کوٚر نہٕ تِمو پانہٕ کینٛہہ. وۄنۍ چھُ اکھ سوال ییٚنس پٲدٕ گژھان زِ اللہ تعالیٰ ہس کیٛاہ ضروٗرت ٲس یہِ کرنٕچ؟ واے ڈِڈ ہی سے دیٹ؟ اللہ تعالیٰ ہس مطلب مُنٲفِق ٲسۍ ہُپٲرۍ شور تُلان اللہ تعالیٰ ہن کیٛازِ کوٚر یہِ؟ اللہ تعالیٰ ہن کیٛازِ أنۍ یہِ آیت؟ اوس گژھان تہٕ وۄنۍ کیٛاہ اوس کرُن؟ اللہ تعالیٰ ہس اوس جواب دیُن کٔمِس؟ یِم کمزور مُسلمان ٲسۍ نہ، کمزور مُسلمان، تِمن ٲسۍ مُنٲفِق کران ہُہ انجکشن، مطلب سایکالجِکل انجکشن ٲسِکھ کران. تِہنٛدٮ۪ن ذہنن منٛز ٲسۍ تراوان وسواس، ہے ژٕ کر سا ہُہ، ہے تۄہہِ ہسا تُہنٛد نبین ہسا کوٚر یِتھ پٲٹھۍ، ہے سُہ پانہٕ چھُ تھاوان سُہ واریاہ وایفٕس، تۄہہِ دوٚپنو ژورے. ییٚتہِ نہ چھُ اللہ تعالیٰ تِمنٕے کمزور مُسلمانن دِوان جواب زِ یِتھ پٲٹھۍ تۄہہِ خٲطرٕ کٔرۍ مےٚ ژور یہِ جٲیز، یِتھ پٲٹھۍ کٔرۍ مےٚ رسول پاک صلی اللہ علیہ وسلمن ملٹِپل جٲیز. ژورو کھۄتہٕ زیادٕ کٔرۍ مےٚ تِمن خٲطرٕ جٲیز. اس لیے ڈونٹ پے ہیٖڈ ٹو د منافقون، ڈونٹ پے ہیٖڈ ٹو یہوٗد، ڈونٹ پے ہیٖڈ ٹو دیز اینٹاے اسلام، اینٹاے مسلمز. ڈونٹ پے ہیٖڈ ٹو دم. ٹھیک چھا؟ ییٚنہِ چھُ بیاکھ چیٖز زِ یِمن ہٕنٛدۍ تۄہہِ مہر دِتوٕ تِمن سۭتۍ ہیٚکِو تُہۍ نِکاح کٔرِتھ.
तम पत वमा मलकत यमीनुका मिम्मा अफा अल्लाहु अलैका बेह तिमन सत हेकिव तुम निकाह करित यम तुहंद यम गुलाम जनान आसन यह चीज वारिया अहम समझन युस ये स्लेवरी ना स्लेवरी स्लेवरी गड पे चलान गड पे चलान यह वारियों कालों पे चलान वारियों सदियों पे चलान तो अमुक उसूल क्या ओस अगर यम कुनि कौमस पे कुनि कबीलस पे करहन हमले अगर अत कह लड़के मिल हा कूर मिल हा तिम यहन गुलाम ऑटोमेटिकली बनाने ऑटोमेटिकली तत ओस न पत हो ये कागजी कार्रवाई करने जरूरत कहें ठीक है यह उस उसूल उसूल उस यह मिसाल के तौर पर अगर मिसाल के तौर पर सारी लगभग कशरी अगर ये अगर श्रीनगर कर वरमलिस पे हमला युस वरमलिस मज आसन ना लड़के कोर तिम यहन श्रीनगर किस रियासतस अंदर यानी श्रीनगर करहन तिमन एज गुलाम नजर ठीक है यह उस तित पे उसूल वन गो यम सात इस्लाम आव बारसस यम सात इस्लामी तालीमात आय बारसस तम सात क्या कोर इस्लामन इस्लामन कोर यह रेगुलेट इस्लामन कोर यह रेगुलेट कित पे अगर हसा तुह करिव ये तो अत पे हसा तह हसा तिहंद हकूक अदा कर इस्लामन दित गुलामन ते हकूक इस्लामन दित गुलामन ते हकूक ये यम हकूक दित न बे कंस मजहबन क्या अच्छा वन मुसलमान निकाह करान यमनी गुलाम जनान कि यमन मिलहन अख सिक्योरिटी सिक्योरिटी मिलहा सेफ्टी मिलहा यमन बे यमन मिलहा अख स्टेटस बेये युस ये तम सात ओस ना अख ये सेक्सुअल परवर्शन ओस तम सात ये चलहा ये गछा खत्म बे यम सात अख जनान अख ऑब्जेक्ट इस्तेमाल करन ऑब्जेक्ट अख ये नजर तमिस करान इट्स अ सेक्शुअल ऑब्जेक्ट तमिक नेबर करने खतर क्या यम यमन सत मैरिज करान निकाह करान बे ये पान खेहन इस्लामन दी तिमन हकूक जी ये हसा तुम पान खेव तह खान पन्नस गुलामस तह खान पन्नस गुलामस बे तम पत क्या गो तम पत गो कुरान शरीफ आव सूर बलद कड़िव तुम सूर बदलस मज अल्लाह ताला वनान जे फक्को रकबह युस हसा यम गर्दन छ तिम करिव सा आजाद गुलामी निश करिव आजाद पे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते फरमो पन्न अहादीसन मज तय हसा मिलो वारिया बोड़ सवाब अगर हसा तुह क्या करिव तुह पन गुलाम आजाद कर पत सहाब सब तिमन न वारिया गुलाम तिम पन्न गुलामन आजाद करान just because Allah Ta'ala is commanding that and Rasulullah Sallallahu Alaihi Wasallam is telling them to do that. ये कम कोर ये कोर इस्लामन ये कोर न क्रिश्चियनिटी के ये कोर न जुदाइज्मन के ये कोर न हिंदुइज्मन के ये कोर न सिखिज्मन के ये कोर न बेकस इज्मन के ये कोर इस्लामन ठीक है ताकि तिमन मिले सिक्योरिटी तिमन मिले ये सेफ्टी तिमन मिले प्रोविजनल स्टेटस तिमन मिले अख स्टेटस कम्युनिटी बस ये मन सच और योर क्या ठीक है तो ये विज अल्लाह तआला दुत ना ये इजाजत रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अत इजाजत मुतलिक क्या कोर रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अत गई कह जंग ठीक है जंग गई अत यानी युस यमी ये सूरतस मज गो अख जंग तथ क्या उस नाम ती आसो तह मशीद गोमुत बनु कुरैजा गजवा बनी कुरैजा या बनु कुरैजा अत आय रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अख हिस्सस रैहाना रदियल्लाहु तआला अन्हा तिमन सत कोर रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निकाह आजाद करित कोर तिमो सत निकाह तम पत जंग जंग बनु मुस्तलिक तथ मज आय हजरत जुवैरिया रदियल्लाहु तआला अन्हा तिम त करिक आजाद तम पत कोर तिमन सत निकाह तम पत जंग खैबरस मज
तथ मज आय हजरत सफिया रदी अल्लाह तआला अन्हा तिमन सत्य कोरख निकाह तम पत युस मुकवकस ओस मिस्रुक मुकवकस युस ओस तम वक्तुक तम ओस सूजमच अख स्लेव गर्ल रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिमन ओस नाव मारिया कब्तिया ठीक छा तिमन सत्य कोर तिमो निकाह she wanted to stay slave हाँ तो तथ मज और योर अस रायहाना रदी अल्लाह तआलास मुतलिक छ अस वारियाह यम नरेशंस तो बाकी छु अल्लाह तआला बेहतर जानन हाँ तो यम कह निकाह यम रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कोर हाँ मगर ये छु ना ये हजरत मारिया कब्तिया रदी अल्लाह तआला अन्हा यम गोडनेथ यानी यम यस जन मेन मुताला छु हजरत रायहाना हजरत जुवैरिया हजरत सफिया रदी अल्लाह तआला अन्हा यम सारी यहूद खानदानन से ताल्लुक थावन अगेन रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कोर यमन सित निकाह बिकॉज ऑफ व्हाट बिकॉज he wanted to soften the corners of Jews ठीक छा बह वनो तह क्या तो युस मे मारिया कप्तिया रदी अल्लाह तआला अन्हा तिमन हिंद मुतलिक छुन अस यूता मिलान कहिन जे तिमो तिम आया मतलब अथ मज शामिल करने किन ना ठीक छा तो ये गो यम विज अल्लाह तआला कोर रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अख ये कंसेशन जे तुय हसा हेकि वी करित तो तम पत कोर रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अथ पे अमल राइट तम पत युस अस यिवान छु अस पत ये वबनात अम्मिका वबनात अम्मातिका वबनात खालिका वबनात खालातिका मामतर बेनि पफ्तर बेनि ये पितर बेनि मामतर बेनि पफ्तर बेनि बे ये मास्तर बेनि यमन सत हेकु तुम सारनी सत निकाह करित ये छु अस ते अलाउड ठीक छा ये छु अस ते अलाउड मगर अख चीज अत मज ये यम छना ईसाई ईसाइन मज ये जे अगर हसा तिम छना कंस निकाह यछान करन तिम छना कंस खानदर यछान करन नॉट निकाह खानदर यछान करन तो तिम छ दपान जे ये नसा गस न अस सतन पुश्तन मज त आसन सतन नस्लन मज त आसन तिम करन न कजन सिस्टर सत खानदर क्या तिम करन न पितर बेन सत खानदर क्या तिम करन न मामतर बेन सत पफ्तर बेन सत मास्तर बेन सत खानदर क्या नो ठीक छा तिम करन तिमन सत खानदर क्या अतन इस्लाम स्टैंड्स आउट विद दीज ठीक है इस्लाम इजाजत दिसम वेर एज यहूद कारखान तिम पन्न बावजन सकन तिम निकाह कर बेंजन सकन तिम निकाह कर बावज कमिश वन बय सज कोर बेंज कमिश वन बेन हज कोर तिमन सकन तिम निकाह कर बट इस्लाम तिम खत्म कर इस्लाम तथ इजाजत दिवान क्या पितर बेन सको कर निकाह मामतर बेन सको कर निकाह पफ्तर बेन मास्तर बेन सको कर निकाह नो प्रॉब्लम ठीक है वन गो वन पत वो ये मतलब मैं तो तुम हे पन्नस रिश्तस मज क्या करो अस निकाह मगर गोड गस पन्नस रिश्तस मज वुचुन गोड गस पन्नस रिश्तस मज वुचुन निकाह तम पत नेबर क्या अम सम रिश्ते क्लोज अम सम रिश्ते नजदीक तो अन्न पत हु सिल रहमी रोजान ना यह मे मामतर बेन बह हेकन यह त्रित कह मे पफ्तर बेन बह हेकन यह त्रित कह राइट सह चीज अत मज इम्पॉर्टेंट चीज राइट सो यम चीज गसन याद थवन बे अल्लाह तआला वनान जे हाजरना मअक वम्रअत मुमिना बे यमो हसा तह सत हिजरत कर यह अमुक मतलब यह जे कह जे अगर हसा तह करो मदीनस खतर हिजरत तो तिमन सरो तुम ना मतलब यमो तुहद वत खतर कर हिजरत यमो तुहदिस मिशनस खतर कर हिजरत चाहे पत ब्रोट मगर हिजरत करक अक सहाबिया हिजरत करम हबशा हबशा अंग्रेज पे वनान अबिसीनिया हबशा तमिस क्या नाव
तमिस ओस नाव तमिस ٲسۍ वनान रमला क्या ٲسۍ वनान रमला ठीक छा रमला लकब ओस तिमन उम्मे हबीबा रदी अल्लाह तआला अन्हा क्या ओस तिमन नाव उम्मे हबीबा रदी अल्लाह तआला अन्हा सो कम सज कोर ٲस कहाँ वने में सो कम सज कोर ٲस फेमस सहाबी छु सो फेमस सो ओस दुश्मन ते कचा हिंट दिम बह सो ओस दुश्मन ते सो बन्यो पत सहाबी ते शाबाश माशाअल्लाह माशाअल्लाह तुई ते हेकिव एफएम सब तुई ते हेकिव यथ चैट बॉक्सस इस्तेमाल करित वनकनस हेको न अस ये करित क्या वॉइस हेको न अस इस्तेमाल करित वनकनस क्या तुई ते हेकिव चैट बॉक्स फिलहाल खतर इस्तेमाल करित ठीक छा तो उम्मे हबीबा रदी अल्लाह तआला अन्हा अस कोर कम सज हजरत अबू सुफियान रदी अल्लाह तआला अन्हु तिम ٲسۍ गۄडٕनٮ۪थ दुश्मन वारियाह पत फतह मक्का पे पत बने तिम मुसलमान रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कोर तिमन सित निकाह उम्मे हबीबा रदी अल्लाह तआला अन्हास सित क्याज तिम ٲسۍ ऑलरेडी मैरिड तिम ٲسۍ ऑलरेडी मैरिड तिमो कर हिजरत तिहुंद हस्बैंड ते ओस मुसलमान यम विज तिमो हिजरत कर होर अबिसिनिया हबशा कर हिजरत तो युस तिहुंद हस्बैंड ओस तिमो बदलो मजहब वह कोत गछ तो रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वज खबर तो तिमो सूज निखुक अख पैगाम तो तिमो कोर एक्सेप्ट ठीक छा तो यथ पे गो ये निकाह सपुद ये एंड अबू सुफियान रदी अल्लाह तआला ओस ना कट्टर दुश्मन रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुंद यमि साथ तिमन तौर फिक्र तिमन लज पाए म्यान कोर सत हसा आव निकाह कर सह कोर रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिम गई वारिया खुश तिमो लोग इत्मीनान अच्छा ठीक नाउ आई एम सेटिस्फाइड नाउ आई एम फाइन हालांकि दुश्मनी मगर तिमन पाए रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कम ठीक है तो यह आसान कैरेक्टर इसलिए अस गो तुथु कैरेक्टर गसन ये पन्नस पानस मज थवन यथ दुश्मन कर तारीफ दुश्मन त वन नसा यू आर फाइन फॉर माई डॉटर यू आर फाइन फॉर माई वेल्थ ठीक है तो तम पत बेश वनान अल्लाह ताला इन इम वहबत नफ्सहा लिन नबी इन अराद नबी अन यस्तनकिहहा खालिसतन लक मिन दूनिल मुमिनीन अगर हसा कह तोहे पन पान हिब कर तो तुम हेको तमिस सत निकाह कर महर वराय ठीक है महर वराय हेको तुम तमिस सत निकाह कर हिब मतलब गो गिफ्ट कर पन पान अत जनान तमिस नाव हजरत मैमूना रदी अल्लाह तआला अन्हा तिमो कोर रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पन पान ऑफर या रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आई एम गिफ्टिंग माई सेल्फ टू यू अमुक मतलब क्या गो यू डोंट नीड टू पे मी मेहर यू कैन मैरी मी विदाउट मेहर मगर रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यह कंसेशन कोर न तिमो ये गवार कह तिम करन यह निकाह महर महर वराय ही डिड पे हिज महर ही डिड पे हर महर तिमो कोर महर अदा ठीक है हालांकि तिमन कंसेशन तिमन मतलब nobody could have said anything about that and even that मतलब हजरत मैमूना रदी अल्लाह तआला पान रेडी मतलब आई एम गिफ्टिंग माई सेल्फ ठीक है तो ये नश अल्लाह ताला वनान रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अगर हसा कह हिब कर पन पान तुम हेकि तिमन सत निकाह कर बे यह हसा तोही खतर ये कानून यह प्रोविजन यह एग्जेम्पशन यह हसा सिर्फ तो सिर्फ तोही योत खालिसत लक मिन दूनिल मुमिनीन मोमिनीन वारे सिर्फ तो सिर्फ तोही योत यह खतर यह कंसेशन तोही योत खतर قد علمنا ما فرضنا عليهم في أزواجهم وما ملكت أيمانهم لكي لا يكون عليك حرج अच्छा पाए यमो लोग अमीर साहब अच्छा पाए यम हसा अस कानून कर अख मिनट यमन कर बह तख्त मशक
مےٚ دیٖزیو معٲفی یِم ٲسۍ أتنَس شوٗر کران تہٕ اللہ تعالیٰ چھُ وَنان زِ کوٚت گوٚو یہِ ہاں اللہ تعالیٰ چھُ وَنان زِ یِم ہسا کٔرۍ اَسہِ یِم روٗل چھِ یِم ہسا کٔرۍ اَسہِ مومِنِنَن خٲطرٕ ٹھیٖک چھا تۄہہِ خٲطرٕ چھُ یہِ چھُ تۄہہِ خٲطرٕ خٲلِص یہِ چھُ تۄہہِ خٲطرٕ ایکسکلوٗسِو مگر باقین خٲطرٕ چھِنہٕ یِم روٗل کینٛہہ ٹھیٖک چھا بیٚیہِ اَسہِ ہسا چھِ آلریڈی روٗل کٔرمٕتۍ عطا پنٕنۍ احکام کٔرمٕتۍ جٲری مومِنیٖنن خٲطرٕ ٹھیٖک چھا اَسہِ چھِ بیٚیہِ سٲرٕے پاے زِ مُسلمانن ہٕنزِ یِم زنہِ چھےٚ تِہنٛزٕ زنانہٕ چھےٚ تِہنٛزٕ یِم سلیو گٔرلٕز چھےٚ اَسہِ چھِ تِمن ہٕنٛز سارنٕے ہٕنٛز خبر مگر یہِ کیازِ چھِ أسۍ تۄہہِ خٲطرٕ کران لِکیلا یکوٗنا علیکا حرج تاکہِ تۄہہِ گژھِو نہٕ کٕہٕنۍ تہِ بٔندِش روزٕنۍ کینٛہہ تۄہہِ گژھِو نہٕ کٕہٕنۍ تہِ تنگی روزٕنۍ کینٛہہ امیُک مطلب کیاہ گوٚو اگر کانٛہہ آسہِ نہ یہِ مٲنتو تُہۍ تعصُب سان وٕچھان قۄرانہِ شریٖفس تعصُب سان وٕچھان رسول پاک صلی اللہ علیہ وسلمن اکھ کانٹروؤرسی چھِ ییٚتہِ زِ رسول پاک صلی اللہ علیہ وسلمو ہسا کوٚر تِمو ہسا کٔرۍ واریاہ نِکاح اینڈ دین نعوذ باللہ نعوذ باللہ نعوذ باللہ مطلب یہ اٹ واز آوُٹ آف ہز ڈِزایرس نعوذ باللہ اللہ تعالیٰ بچٲیِن تمہِ نِش بٹ اٹ واز ناٹ لایک دیٹ عقلہِ ہٕنٛز چھےٚ کتھ عقلہِ ہٕنٛز چھےٚ کتھ گۄڈنیُک نِکاح کر گوٚو رسول پاک صلی اللہ علیہ وسلم ییٚمہِ ساتہٕ تِم 25 وٕہٕرۍ ٲسۍ ہی واز 25 بیٚیہِ کٔمِس سۭتۍ چھُ گژھان نِکاح یۄس تِمن 15 ؤرِش زِٹھ چھےٚ شی از 15 years elder to Rasulullah sallallahu alaihi wasallam and then he is getting married to her and برابر چھُ لگ بگ برابر 50 تانٮ۪تھ چھِ تِم روزان تِمنٕے سۭتۍ 50 تانٮ۪تھ چھِ تِم تِمنٕے سۭتۍ روزان without any second marriage تِم چھِنہٕ دوٚیِم خاندر کران کِہینۍ یے when we talk about desires یِم خواہشات کر چھِ آسان یِم چھِ آسان فرام ٹیٖن ایجہُڈ بیٚیہِ پتہٕ أرلی اڈلٹہُڈ تتھ منٛز تہِ چھِ آسان یِم ڈِزایرٕز ٹیٖن ایج منٛز تہِ چھِ آسان یِم ڈِزایرٕز اڈولسنس یتھ ونان چھِ تمہِ پتہٕ یہِ أرلی اڈلٹہُڈ تتھ منٛز تہِ چھِ آسان یِم ڈِزایرٕز لیٹ اڈلٹہُڈس منٛز چھِ آسان یِم ڈِزایرٕز مگر ییٚمہِ ساتہٕ انسان چھُ اولڈ ایج کُن گژھان تمہِ ساتہٕ کم ڈِزایر چھِ روزان پتہٕ تمہِ ساتہٕ ہیٚکیٛاہ انسان کٔرِتھ پتہٕ 5-6 نِکاح نو اچھا تمہِ پتہٕ یہِ حضرتِ خدیجہ رضی اللہ تعالیٰ عنہ چھِ ییٚمہِ دُنیا منٛز نیران تمہِ پتہٕ کٔمِس سۭتۍ چھُ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم نِکاح کران حضرتِ سودہ رضی اللہ تعالیٰ عنہ تِم تہِ چھِ آسان 50 منٛز مےٚ ؤنۍتو وۄنۍ یہِ عقلہِ ہٕنٛز کتھ چھِ یہِ زِ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم کپٲرۍ مطلب why how can they blame Rasulullah sallallahu alaihi wasallam that he did all these nikah out of his desires na'uz billah ma'azallah how اچھا تمہِ پتہٕ ٹھہرے تمہِ پتہٕ چھِ أسۍ وٕچھان حضرت عایشہ صدیقہ رضی اللہ عنہَ سۭتۍ آو نِکاح کرنہٕ تِہُنٛد نِکاح سپدیو ییٚتہِ مکہس منٛز تہٕ تمِچ تِہنٛز رُخصتی گٔے کتہِ مدیٖنس منٛز اینڈ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم چھِ پانہٕ فرماوان زِ مےٚ ہسا آو یہِ حُکُم اللہ تعالیٰ سٕنٛدِ طرفہٕ زِ مےٚ ہسا چھُ کرُن حضرت عایشہ صدیقہ رضی اللہ عنہَ سۭتۍ نِکاح تمہِ پتہٕ چھِ أسۍ لیٹر years after many years we see that it was a rahma for this ummah کیازِ گۄڈنِکِس نمبرس پٮ۪ٹھ کُس چھُ حدیثن منٛز یہِ راوی حضرت ابوٗ ہُریرہ رضی اللہ تعالیٰ عنہ دوٚیمِس نمبرس پٮ۪ٹھ کُس چھُ دوٚیمِس نمبرس پٮ۪ٹھ چھُ حضرت عایشہ صدیقہ رضی اللہ تعالیٰ عنہ a woman scholar یہِ چُنۍ اللہ تعالیٰ ہن پانہٕ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم خٲطرٕ بیٚیہِ حضرت جبریٖل علیہ السلام آیہِ پانہٕ خبر ہٮ۪تھ یا رسول صلی اللہ علیہ وسلم she is your wife in this world and she is your wife in the hereafter as well اچھا تمہِ پتہٕ
हजरत हफ्सा रदी अल्लाह तआला सत आव निकाह कर तम कम सन कोर हजरत उमर रदी अल्लाह तआला सन्स ये विज सह निकाह वुचान इट वाज डन सो एज टू गेट क्लोज टू हजरत उमर रदी अल्लाह तआला तम पे उम्मे सलमा रदी अल्लाह तआला सत विडो तिमन ये मतलब सत विडो ये कह मतलब रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चुन चुन के छाड़ान जनान ना नाउजुबिल्लाह तो ये हरज क्या मतलब को ये मन वुचन अस तंगी क्या मतलब गई वाई डिड अल्लाह से दैट ताकि तह पे गो तंगी कह गसन क्या तंगी मतलब गो ये जे अस समझुन ये जे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुस मिशन आमुत दिन व्हाट वाज द मिशन ऑफ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिशन ये जे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये पूर जहान पूर दुनिया अख मुनव्वर कर तिम कथ मज कबायली लड़ाइन मज गमत बुत परस्ती मज गमत मतलब अख अकिस हमल करान अख अकिस नुकसान करने कोशिश करान मतलब तमाम खुराफाती चीज तथ अरब किस कौमस मज वन ये सात रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अख बोड़ बार मिशन कर इसलिए तिमन कम तरबियत करें तिमन मर्दन हज तरबियत करें बे कमन हज तरबियत करें जनान हज तरबियत वमा हेकन तिम हर कंस जनान हज हर कंस कोर हज हर कंस जनान हज तरबियत कर सो दैट अल्लाह ताला allowed रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम टू हैव मल्टीपल निकाह ताकि तिम करन बाकिन जनान ट्रेन तिम करन बाकिन जनान ये अमि निश आरास्त जे इस्लाम क्या कुरान क्या ये अम मूजूब क्या ये विज पत खानदानी जिंदगी वुचान रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आइली जिंदगी वुचान रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सो कपर तरह फिक्र सो तरह फिक्र उम्महातुल मुमिनीन सत सो पन्न माजन हिंद तरफ तरह फिक्र जे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिंद घरेलू ताल्लुकात कित तिहंद गरिक ताल्लुकात कित तिहंद यम जनानन से ताल्लुकात कित पन्न जनान पन्नस बचस से ताल्लुकात कित ये कित पे तरह फिक्र ये विज उम्महातुल मोमिनीन आस ततनस बे वन अगर तुम वुचो है यहूदन यहूद कोरन सज आव निकाह कर क्या अरबस मज ये चीज जे अगर हसा कह कूर यह कर निकाह कंस कोर निकाह कंस बेकिस कबीलस सह कूर छना यमि कबील यह सह सोरे कबील मान अमिस जामतुर आज क्या मतलब मान तो तुम फैमिली बेकिस फैमिली सत रिश्त करान तिम क्या अमिस लड़कस मानान पन जामतुर मगर तम सात क्या उसूल जे युस हसा यह लड़क युस यह लड़क यह हसा पूर कबीलुक जामतुर इसलिए तम पत क्या गो यम सात रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कोर निकाह हजरत रायहान सत रदियल्लाहु ताला अन्हा हजरत जुवैरिया हजरत सफिया हजरत मारिया रदियल्लाहु ताला अन्हा सत तम सात क्या गो यम हसा यम यहूद ना यम गई बस यम बने नरम बे कह निकाह रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मसलहतन द बिगेस्ट एग्जाम्पल इज दिस सो क्या गो निकाह विद ज़ैनब रदियल्लाहु ताला अन्हा ये क्या जब करना ताकि रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐसे पान ये जहलान रस्म खत्म कर यह है क्या ना ब्याह खत्म करित के यह है क्या ना हजरत अबू बकर सिद्दीक रदियल्लाहु अन्हु खत्म करित के यह है क्या ना हजरत उमर रदियल्लाहु अन्हु खत्म करित के यह ओ जरूरी तो जरूरी रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पान खत्म करो ही हैड टू डू इट हिमसेल्फ बिकॉज अगर न तिम करहन ये तेल क्या गछा तेल गछा ये कैरी फॉरवर्ड गछा ये it would have been carry forward है नसा यम साथ रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कोर ये स्केच करो ठीक है तो यम मरहल यथ पे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यम निकाह करे बे अत मज चीज ब्याह याद थवन रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कह कंसेशन यम ना कंसेशन ये
अस हेको चोर करित एट अ टाइम हेको अस चोर जनान थवित मगर रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छ ये कंसेशन के तिम हेकन मल्टीपल वाइफ्स थवित ठीक छा तो ब्याख यह छु जे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे ओस न ये यह हज ये bound he was not bound to do adl with all the wives. He was free from that, but as per his character he would do that. Tim ais har kanse panne azwajin sit karan ye adluk मामला ठीक छा बे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिंदिस खानदानस तिम हेकन सदका रटित कह ठीक है तिम हेकन ज़कात रटित कह ताकि रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिमो रट न ज़कात कह ठीक है तो अत मज कंसेशन या मतलब हेको ज़कात रटित मगर रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम युस तिहुंद खानदान छु या तिहंदिस खानदानस सत युस ताल्लुक आस थावान तिम हेकन न सदका रटित कह ठीक है सन वरासत हेक ये तकसीम गसित मगर रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिंदिस वरासत हेक तकसीम गसित कहें ठीक है तो कह हेके यथ पे हिबुक मामला आव हिब हेके कह जनान कर रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम विदाउट मेहर मगर अस चल न सह कह अगर दप्स मे हज कोर महर माफ नो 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 वी हैव टू पे महर चाहे कम कलीली सही मगर वी हैव टू पे महर ठीक है तो यम छ यम कंसेशंस यम रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आय दिन ताकि क्या बिकॉज ही हैड अ वेरी बिग मिशन ही हैड अ वेरी बिग मिशन दैट्स वाई रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आय ये ये कंसेशन दिन ये एग्जामेशन आय तमी रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दिन ठीक है तो वन कुस अक्लमंद इंसान वन जे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हसा नाउजुबिल्लाह he did all these nikah out of his desires no तो ये ओस इसीलिए ताकि अल्लाह ताला ओस यह दीन फ्लेक्सिबल कर अल्लाह ताला ओस यह दीन बाकिन तान वातनावन ताकि यह दीन बन आसान अ दीन युसर दीन छु आसान ठीक है बेश पत अल्लाह ताला फरमावन जे वकान अल्लाहु गफूर रहीमा अल्लाह ताला ओस हमेशा तह पे रहम करन वोल माफ करन वोल इसलिए अगर मुसलमान मज और योर गि खता गि सहल खता गसन नो प्रॉब्लम अल्लाह ताला छु माफ करन वोल अल्लाह ताला छु रहम वोल ठीक है तो सपदाओ ये अल्लाह ताला कुन करो दुआ जे अल्लाह ताला दीन असे कुरान मजीदुक सही फहम अल्लाह ताला दीन अस कुरान मजीदुक सही इल्म बे यन अस यमन आयातन पे अमल करनुक तौफीक बे दीन अस ये तौफीक जी ये अमलाओ अस पन्ने जिंदगी मज बे करो ये नाफिज यथ दुनिया मज इंशा अल्लाह तो वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिक नशहदु अन ला इलाहा इल्ला अंत नस्तगफिरुका व नतूबु इलैक यम छ यम आस 50 आयत 50 आयतन मज पर असे 50 आयत पर अस यथ सूरतस मज इंशाअल्लाह अस करो ये कंटिन्यू रमजान पत इंशाल्लाह रमजानस मज छ अस ये तय करान जे अस करो कहाँ अलग सीरीज तो तम सत वात उम्मतस फायदे तम सत वात अस सारनी फायदे ठीक छा तो अगर तह मज कहाँ कंस आस कह सवाल या कहाँ यच कह ऐड करुन या कहाँ यच कहाँ कमेंट करुन ही और शी इज वेलकम तो आई स्टॉप हियर अल्लाह ताला कर हम तो बे ये मे यस रुत आस कह वोनमुत अल्लाह ताला थविन कबूल बे अगर मे और योर कह आस वोनमुत अल्लाह ताला कर तथ माफ ठीक है दरगुजर कर अल्लाह ताला वकान अल्लाहु गफूर रहीम यस कशा कह सवाल कशा कह वन कह या कह कमेंट बाकी चार्जेस
مےٚ چھِ وۄمید زِ تۄہہِ آسیو یہِ آیت سمجھ آمٕژ مےٚ کوٚر یتھ آیتہِ پٮ۪ٹھ اسی لیے زیادٕ تاکہِ یِم چیٖز گژھن اَسہِ کلیر گژھٕنۍ زِ رسول پاک صلی اللہ علیہ وسلمو کیازِ کٔرۍ یہِ ملٹِپل نکاح ٹھیٖک چھا ژورو زیادٕ کیازِ کٔرۍ تِمو نکاح بیٚیہِ تِمن کیازِ چھُ الاوُڈ یہِ اَسہِ کیازِ چھُنہٕ الاوُڈ یہِ کانٛہہ چھُنہٕ وَنان کُنہِ ساتہٕ اَسہِ کیازِ چھُنہٕ الاوُڈ تہٕ یہِ چھُ اسلیے بیٚیہِ مطلب مےٚ چھُنہٕ باسان أسۍ ہٮ۪کو تِتھ پٲٹھۍ عمل کٔرِتھ أسۍ ہٮ۪کو تِتھ پٲٹھۍ پننِس بٲژس سۭتۍ زندگی گُزٲرِتھ یِتھ پٲٹھۍ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم ٲسۍ زندگی گُزاران ٹھیٖک چھا بیٚیہِ تِمن حالتن منٛز آزٕچ حالات توتہِ اصل مگر تمہِ وقتہٕ ٲسۍ حالات واریاہ اکھ حالت ٲس ییٚتہِ زِ ام المومنین حضرت عایشہ صدیقہ رضی اللہ عنہ تِمن پٮ۪ٹھ آو یہِ تہمت لگاونہٕ نعوذ باللہ تہٕ سُہ چھُ زیادٕ سورہ نوٗرس منٛز آمُت تمیُک بیان ٹھیٖک چھا تہٕ بیٚیہِ کیاہ چھُ بیٚیہِ چھُ یی زِ ییٖتِس کالس أسۍ رسول پاک صلی اللہ علیہ وسلمن ہُنٛد کیریکٹر اپناوو تِہُنٛد کردار اپناوو تِہنٛز پٔرسنیلٹی اپناوو تِہنٛز اطاعت کرو تِہُنٛد اتباع کرو تیٖتِس کالس روزو أسۍ صحیح وتہِ پٮ۪ٹھ یُتھُے اَسہِ امہِ وتہِ پٮ۪ٹھ منحرف گٔے یُتھُے اَسہِ تِمن نافرمٲنی کٔر the time we disobey Rasulullah sallallahu alaihi wasallam, we will be off the track and there will be lots of people who will devour us, who will eat us like anything. یِتھ پٲٹھۍ أسۍ وٕنکیٚنس کھٮ۪نہٕ چھِ یِوان تہٕ اسلیے أسۍ یژھو ہر کُنہِ معاملس منٛز رسول پاک صلی اللہ علیہ وسلم ہُنٛد کردار یہِ کرُن مطلب emulate. We imitate him, we emulate his character. ٹھیٖک چھا all right مگر تُہۍ کیازِ چھِو نہٕ چیٹ باکس کران استعمال آز دِتۍ تٔمۍ سٲری جواب یُس یتھ منٛز اوس گۄڈنِچ لٹہِ آمُت سُہ اوس گۄڈنِچ لٹہِ یتھ کلاسس منٛز آمُت تٔمۍ دِتۍ سٲری جواب چیٹ باکس اوس نہ استعمال گژھان ٹھیٖک چھُ انشاء اللہ مے بی گۄڈنیُک پروگرام اسہِ جمعہ دۄہ انشاء اللہ do something about it and I'll prepare a schedule and then I'll inform you what we are going to do in this Ramadan تہٕ تَمہِ پتہٕ سمکھو أسۍ انشاء اللہ ٹھیٖک چھا تو till then جزاكم الله خيرا كثيرا تہٕ پننٮ۪ن دُعاہن منٛز تھٲیزیو یاد رمضانس منٛز بیٚیہِ أسۍ کرو یہِ سوٗر بیٚیہِ ریزیوٗم آفٹر رمضان انشاء اللہ جزاكم الله خيرا كثيرا السلام عليكم ورحمة الله وبركاته سبحانك اللهم وبحمدك أشهد أن لا إله إلا أنت نستغفرك ونتوب إليك بسم الله الرحمن الرحيم والعصر إن الإنسان لفي خسر إلا الذين آمنوا وعملوا الصالحات وتواصوا بالحق وتواصوا بالصبر السلام عليكم ورحمة الله